વ્યવસ્થા કરવામાં આવી છે વન્યજીવોના આહાર અને દિનચર્યામાં પણ ફેરફાર કરવામાં આવ્યો છે જયપુરના નાહરગઢ બાયોલોજીકલ પાર્કમાં વન્યજીવોને ગરમીથી બચાવવા માટે વન વિભાગ દ્વારા વિશેષ વ્યવસ્થા કરવામાં આવી છે નાહરગઢ બાયોલોજીકલ પાર્કના વન્યજીવોના ઘેરામાં ડક્ટિંગ કુલર ગન અને ફુવારા સ્થાપિત કરવામાં આવ્યા છે ડક્ટિંગ અને કુલર તાપમાન ઘટાડશે અને વન્ય ઠંડુ વાતાવરણ પૂરું પાડશે જેના કારણે વન્ય ગરમીની અસર નહીં થાય તે જ સમયે બાયોલોજિકલ પાર્કના ખુલ્લા વિસ્તારો માટે આશ્રય સ્થાનો પર ડક્ટિંગ સિસ્ટમ ગોઠવવામાં આવી છે જેના કારણે આશ્રય સ્થાનોમાંથી પાણી ટપકતું રહેશે અને જમીનમાં ભેજ જળવાઈ રહેશે જેના કારણે ઉનાળામાં પણ વન્યજીવો પર્યાવરણ જેવી ઠંડીનો અનુભવ કરી શકશે વૃક્ષો અને છોડની વૃદ્ધિ અને ભેજ જાળવી રાખવા માટે ફુવારાઓ ચલાવવામાં આવી રહ્યા છે નાયબ વન સંરક્ષક જગદીશ ગુપ્તાએ જણાવ્યું હતું કે ઉનાળાની ઋતુ શરૂ થયા બાદ વન્યજીવોના આહાર અને દિનચર્યામાં પણ ફેરફાર થાય છે શાકાહારી વન્યજીવોને કાકડી કાકડી અને તરબૂચ આપવામાં આવી રહ્યા છે ઉનાળામાં રીંછને સત્તુ આપવામાં આવે છે જે ઠંડક આપે છે આ સાથે રીંછને આઈસ્ક્રીમ અને ફળો પણ આપવામાં આવી રહ્યા છે ગ્લુકોઝને ને પાણીમાં ઓગળીને આપવામાં આવી રહ્યું છે જેથી શરીર ઠંડુ રહે આ સમય દરમિયાન અધિકારીઓ વન્યજીવો પર સતત નજર રાખી રહ્યા છે વન્યજીવોને સમયસર આહાર આપવામાં આવી રહ્યો છે પશુ ચિકિત્સકો પણ વન્યજીવોના સ્વાસ્થ્યની સતત કાળજી લેતા હોય છે जरूर पड़े तो जरूरी दवाओं पर के साथ साथ वन्य जीव और जानवरों को भी इस भीषण गर्मी से सामना करना पड़ता है अभी हम मौजूद है नाहरगढ़ बायोलॉजिकल पार्क जहाँ पर जानवरों को गर्मी से बचाने के लिए अनेक जतन किए जा रहे हैं अलग अलग प्रकार की व्यवस्था यहाँ जानवरों को बचाने की जा रही है आप देख सकते हो किस प्रकार से जो पैंतर है और जो अन्य जानवर है उनको नहलाया जाता है इनके लिए जो पानी के लिए फमवारे की व्यवस्था की जाती है साथ ही जो और भी व्यवस्थाएं हैं उनको गर्मी से राहत दिलाने के लिए की जाती है वाटर कूलर जम्बो कूलर यहाँ लगाए जाते हैं आप देख सकते हो किस प्रकार से जो पैंसर है इसको गर्मी से राहत दिलाने के लिए नहलाया जा रहा है जो वन कर्मी है इनके द्वारा लगातार इनकी मॉनिटरिंग की जाती है गर्मी से राहत दिलाने के लिए इनकी डाइट में भी परिवर्तन किए जाते हैं हमारे साथ बातचीत करने के लिए डॉक्टर वरिष्ठ डॉक्टर अरविंद बहातुर हैं जिनसे बातचीत करते हैं सर अभी भीषण गर्मी चल रही है किस प्रकार की व्यवस्था जानों से बचाने के लिए की जा रही है जयपुर में इन दिनों भीषण गर्मी पड़ रही है इसके लिए नाहरगढ़ बायोलॉजिकल पार्क में वन विभाग की तरफ से विशेष इंतजाम किए गए हैं सभी जो वन्य जीव तौर से टाइगर लायन पैंथर स्लोदियर है उसको एंक्लोजर में निकालने से पहले उनको निलाया जाता है साथ साथ उनको उनकी डाइट में भी विशेष परिवर्तन किया जाता है जहां तक हम बात करें स्लॉथ बियर की उनको स्पेशली इन दिनों हम फ्रूट आइसक्रीम दे रहे हैं साथ साथ जो का सत्तू दे रहे हैं जो कि उनको ठंडक कर प्रदान करता है और हरबी बुर्स का जहां तक सवाल है हिरण प्रजाति के जो एनिमल है हमारे उनको रिजका की मात्रा बढ़ाई गई है साथ साथ उनको खाने में विशेष तौर से वाटरमेलन और कोकुम्बर दिया जा रहा है ताकि उनका वाटर कंटेंट मिल जाए हमारी जो डिस्प्ले एरिया में जो एंक्लोजर चाहे वो टाइगर हो लायन हो पैंथर हो आ, या और अन्य जो स्मॉल हैं है भालू हो उनके एंक्लोजर में स्प्रिंकल्स लगे हुए हैं उसमें ड्रिपिंग सिस्टम है आ, और उसमें रेन गन लगी हुई है साथ साथ इसमें जो नाइट शेल्टर है वहां पे भी जो हमारे जो कैप्टिव एनिमल है उनका विशेष ध्यान रखा जा रहा है उसके लिए हम जम्बो कूलर्स यहाँ पे लगाए गए हैं जो इनको पीने का पानी है उसमें विशेष तौर पर इनको ग्लूकोज और इलेक्ट्रोल दिया जा रहा है ताकि आने वाले दिनों में अगर जयपुर में और भी प्रचंड गर्मी पड़ती है तो हमारे वन्यजीव कोई भी वन्यजीव पे हीट स्ट्रोक नहीं आए और शरीर पे कोई भी प्रतिकूल प्रभाव नहीं पड़े साथ-साथ जहां तक मेडिसिन का सवाल है सभी जो वन्यजीवों को डीवॉर्मिंग कर दी गई है उनकी स्क्रीनिंग की जा रही है 24 घंटे सोन मॉनिटरिंग किया जाता है उसके अलावा उनको विटामिंस मिलर सप्लीमेंट्स खासतौर से एंटीस्ट्रेस और इम्यूनोमोडिटर रोग प्रतिरोध बढ़ाने की जो दवाएं हैं वो भी दी जाती है और आने वाले दिनों में अगर बहुत प्रचंड गर्मी और पड़ती है जयपुर में तो हमको उम्मीद है कि किसी भी वन्य जीव के स्वास्थ्य पर